नमस्कार मोर प्रिय दियोर माने मु तुमो गेला भाउज लिसा आजी आपणक पई नेई आसीछि एक भिन्न धरणर कहानी जहा सुनिले आपणक शरीर रे कंपन सृष्टि करिदेब। तेणु कहानी को शेष पर्यंत देखिबे। मु कथा देउछि कहानी निश्चय पसंद आसीब। कहानीर पूरा डबल मजा नेबा पई कानरे इयरफोन को लगेई नियंतु। कहानी पसंद आसिले वीडियो को लाइक करने को भूलिबेनी। चैनल रे नुआ होइथिले सब्सक्राइब करिनेबे। प्रतिदिन एमिति नुआ नुआ रोमांचकर कहानी सुनिबा पई तेबे चालंतु विलंब न करी एबे कहानी को आरंभ करिबा। नमस्कार बंधुगण, मो नाम सुनीता। मोर बयस 25 वर्ष एवं मु बहुत सुंदर देखा जाउथिली। मो विवाह को 5 वर्ष होइगला एवं मो स्वामी काम पई विदेश रे रहुथिले एवं मोर बंधु माने सेमानंक स्वामींक सहित बहुत खुशी थिले। विवाहर 1 मास परे मो स्वामी मते छाड़ी विदेश चली गले। मु तांकु अनेक थर फोन कली किंतु से आसीबाकू प्रस्तुत नथिले। मो स्वामी जने बड़ व्यवसायी थिले। तांकर आय भल थिला किंतु मु तांको बिना रहिबाकू पसंद करू नथिली। मो सासू एवं ससुरंकर प्रेम विवाह होइथिला। संध्या हेबा मात्रे उभय तांको रूम को जाई खेल खेलुथिले। सेमानंकू देखि मोर इच्छा मध्य बढ़िबाकू लागिला। मो स्वामी वर्षरे थरे घर को आसुथिले एवं जेतेबेले से फेरी जाउथिले मोते बहुत दुख लागुथिला। मु तांकू मोते विदेश नेई जिबा पई जिद करूथिली किंतु से कहुथिले जे तांको अवस्था एबे भल नाही। ए सबु सुनी मु चुप होई जाउथिली एवं सारा दिन घर काम करी बिताई देउथिली। किंतु जेतेबेले मु रातिरे ससुरंकू तांको रूम को जाउथिबार देखुथिली, मु तांको रूम बाहारे ठिया हेउथिली। तांको देखि मोते लागिला जे मोर भाग्य बहुत खराब, कारण मो सासू एवं ससुर दुहे तांको जीवन को बहुत उपभोग करुथिले। मु एक बहुत गरीब परिवार रु आसीथिली। जेतेबेले मो परिवार जानिबाकू पाइले जे पुओटी विदेश रे चाकिरी करुछि, सेमाने तुरंत मोर विवाह कराइदेले। मोर मनरे मध्य अनेक इच्छा थिला, कारण मोर अनेक बंधु विवाहित। सेमाने मोते सेमानंक जीवन विषय रे कहुथिले। ए सबु सुनी मु अनुभव कली जे विवाह परे मु मध्य मोर स्वप्न पूरण करिबी। मु मात्र 20 वर्ष बयसर थिली किंतु भल रोजगार देखि मो परिवार तुरंत मोर विवाह कराइदेले। मु भाबिथिली जे मु मो स्वामींक सहित विदेश रे रही बास करिबी एवं आमे दुहे सेठारे बहुत खुशी हेबु। किंतु मु जानि नथिली जे मोर भाग्य एक भिन्न कहानी लेखिबो। विवाह परे मु मो ससुर घर को आसिली। विवाह रातिरे मो स्वामी तांकर समस्त इच्छा पूरण कले किंतु मोर इच्छा अपूर्ण रहीगला। मु अनुभव कली जे मु जीवनर सबुठारु बड़ खुशी पाइछि। मु भाबुथिली जे विदेश जाई मु छोट पोशाक पिंधि मो स्वामी को मो आडको आकर्षित करिबी, कारण मु मात्र 20 वर्ष बयसर एवं शारीरिक भावरे बहुत आकर्षणीय थिली। मो स्वामी सारा राती मोर इच्छा पूर्ण कले किंतु सकाळे से मते विदेश जिबार खबर देले। जिबा समय रे से कहिले निजर जत्न नेब, मु तुमको 2-3 मास परे फोन करिबी बोली कहिले। एबे मु धीरे धीरे घर कामरे व्यस्त होई गली। रातिरे मो सासू एवं ससुरंक कथाबार्ता सुनी मु मध्य भाबुथिली जे मो स्वामी मध्य मो सहित थांते कि से मते भल पांते। तापरे किछि दिन परे मो सासू तांको माँ घर को गले, कारण तांको भाईर पुअर विवाह थिला। सेही दिन मो ससुर कोनोसी कामरे बाहर को जाइथिले एवं रातिरे फेरिबाकू जाउथिले। सासू कहिले जेतेबेले तुमर ससुर रातिरे आसीबे तांको कहि देबो जे मु मो भाई पुअर विवाह पई मो माँ घर को जाउछि। मु सासूंकू कहिली चिंता कर नाही, तुमे आराम रे तुम माँ घर को जाओ, मु एठारे मो ससुरंक भल जत्न नेबी। तापरे सासू चलीगले। रातिरे ससुर घर को फेरिबा परे मु तांकू कहिली जे तांको स्त्री किछि दिन पई तांको माँ घर को जाइछंती, कारण तांको भाईर पुअर विवाह अछि। एहा सुनी ससुर कहिले ठीक अछि। तापरे मु तांकू कहिली जे मु तुम पई खाद्य रांधिबी, तुमे जाओ फ्रेश हुओ। एहा कहि मु रोसेई घर को खाद्य रांधिबाकू गली एवं से तांको रूम को गले। खाद्य रांधिबा परे मु मो ससुरंक रूम को तांको डाकिबाकू गली। सेतेबेले मो ससुर जेउ अवस्था भितरे थिले ताहा देखि मोर इच्छा बढ़िबाकू लागिला। से फ्रेश होई बाहर को आसीथिले
ଏବଂ ସେ ଏକ ଗାମୁଛା ପିନ୍ଧିଥିଲେ। ଆମର ଆଖି ମିଶିଗଲା ଏବଂ ମୋର ହୃଦୟ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଧଡ଼କିବାକୁ ଲାଗିଲା। ମୁଁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କୁ କହିଲି, ଶ୍ୱଶୁର, ମୁଁ ତୁମ ପାଇଁ ଖାଦ୍ୟ ଆଣିଛି। କିନ୍ତୁ ଶ୍ୱଶୁର ଉତ୍ତର ଦେଲେ ନାହିଁ, ବରଂ ସେ ଧୀରେ ଧୀରେ ମୋ ଆଡ଼କୁ ଆସିବାକୁ ଲାଗିଲେ। ତାଙ୍କର ଚାଲିଚଳନ ଆଜି ଭିନ୍ନ ଲାଗୁଥିଲା। ତାଙ୍କ ମୁହଁରେ ଏକ ଅଦ୍ଭୁତ ହସ ଥିଲା। ତାପରେ ସେ ମୋ ପାଖକୁ ଆସିଲେ ଏବଂ ଖାଦ୍ୟ ପ୍ଲେଟ୍ ନେବା ସମୟରେ ସେ ମୋ ହାତକୁ ସ୍ପର୍ଶ କଲେ। ତାଙ୍କ ସ୍ପର୍ଶରେ ମୋ ଶରୀରରେ ଶିହରଣ ଖେଳିଗଲା। ମୋର ଭାବନା ଏବେ ବଢିବାରେ ଲାଗିଥିଲା। ମୁଁ ମୋର ଭାବନାକୁ ନିୟନ୍ତ୍ରଣ କରି ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ରୋଷେଇ ଘରକୁ ଗଲି। ମୁଁ ରୋଷେଇ ଘରକୁ ଯାଇ ସଫା କରିବାକୁ ଲାଗିଲି। ହଠାତ୍ ଶ୍ୱଶୁର ପଛରୁ ଆସି ମୋ ପଛରେ ଠିଆ ହେଲେ। ମୁଁ ବୁଲି ପଡ଼ିବା ପରେ ମୁଁ ତାଙ୍କ ସହିତ ଧକ୍କା ହୋଇଗଲି। ମୋତେ ଦେଖି ଶ୍ୱଶୁର କହିଲେ, ବୋହୂ, ଦେଖିକି ଯିବା ଆସିବା କର। ତାପରେ ଶ୍ୱଶୁର ମୋତେ ଧରି ପକାଇଲେ। ସେଇଠୁ ମୁଁ ଭାବିଲି ଯେ ବହୁତ ଦିନ ପରେ ଜଣେ ଲୋକ ମୋତେ ଛୁଇଁଥିଲେ। ଆଜି ଶ୍ୱଶୁରଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟ ଅନ୍ୟ କିଛି ପରି ମନେ ହେଉଥିଲା। ତାପରେ ସେ କହିଲେ, ବୋହୂ, ତୁମେ ନିଜ ପାଇଁ କିଛି ସମୟ ନେବା ଉଚିତ। ମୁଁ କହିଲି, ବାପା, ମୁଁ ନିଜ ପାଇଁ ବହୁତ ସମୟ ନାହିଁ, କିନ୍ତୁ ମୋତେ ସମୟ ଦେବା ପାଇଁ କେହି ନାହାନ୍ତି। ଏହା ଶୁଣି ଶ୍ୱଶୁର କହିଲେ, ବୋହୂ, ତୁମେ କଣ କହୁଛ? ମୁଁ ଅଛି। ଯଦି ତୁମ ସ୍ୱାମୀ ନାହାନ୍ତି ମୁଁ ତୁମକୁ ସମୟ ଦେବି। ତୁମେ କେବଳ ଥରେ ହଁ କୁହ। ଏବେ ମୁଁ ଶ୍ୱଶୁରଙ୍କ କଥାକୁ ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ବୁଝିଗଲି ଏବଂ ମୋତେ ବହୁତ ଲାଜ ଲାଗିଲା। ମୋର ହୃଦୟର ସ୍ପନ୍ଦନ ଦ୍ରୁତ ଗତିରେ ଧୁକ୍ ହେବାକୁ ଲାଗିଲା। ମୁଁ କହିଲି, ବାପା, ତୁମେ ଏ କଣ କହୁଛ? ସେଇଠୁ ଶ୍ୱଶୁର କହିଲେ, ତୁମ ସ୍ୱାମୀ ବିଦେଶ ଯାଇଥିବାରୁ ତୁମେ କେତେ ଏକାକୀ ଅନୁଭବ କରୁଛ ତାହା ମୁଁ ଭଲ ଭାବରେ ଜାଣିପାରୁଛି। ତୁମର ମଧ୍ୟ ଅନେକ ଇଚ୍ଛା ଅଛି, କିନ୍ତୁ ତୁମେ ସେଗୁଡ଼ିକୁ ତୁମ ହୃଦୟରେ ଚାପି ରଖିଛ। ମୁଁ ତୁମର ସମସ୍ତ ଇଚ୍ଛା ପୂରଣ କରିପାରିବି ବୋଲି କହିଲେ। ଏହା ଶୁଣି ମୁଁ କହିଲି, ଏହା ଠିକ୍ ନୁହେଁ ବାପା। କିନ୍ତୁ ମୁଁ ଆଉ କିଛି କହିବା ପୂର୍ବରୁ ଶ୍ୱଶୁର ମୋତେ ତାଙ୍କ ପାଖକୁ ଟାଣି ଆଣି କହିଲେ, ବୋହୂ, ଲାଜ କର ନାହିଁ। ଆଜି ମୁଁ ତୁମକୁ ଯାହା ଚାହୁଁଛ ତାହା ଦେବାକୁ ଚାହୁଁଛି। ମୋର ଇଚ୍ଛା ନଥିଲେ ମଧ୍ୟ ମୁଁ ନିଜକୁ ରୋକି ପାରିଲି ନାହିଁ। ଯେତେବେଳେ ସେ ବିଦେଶ ଗଲେ ମୁଁ ତାଙ୍କୁ ବହୁତ ମିସ୍ କରୁଥିଲି। ମୁଁ କେବେ ଭାବି ନଥିଲି ଯେ ଶ୍ୱଶୁର ମୋର ଏହି ଭାବନା ବୁଝିବେ। ପରଦିନ ରାତିରେ ପୁଣି ଶ୍ୱଶୁର ମୋ ରୁମକୁ ଆସିଲେ। ଆଜି ମୁଁ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କୁ ମିସ୍ କରୁନଥିଲି। ମୁଁ କେବଳ ଏହି ମୁହୂର୍ତ୍ତ ଗୁଡ଼ିକୁ ଭଲ ଭାବରେ ବିତାଇବାକୁ ଚାହୁଁଥିଲି। ଶ୍ୱଶୁର କୋଠରୀର ଆଲୋକ ବନ୍ଦ କରି ଧୀରେ ଧୀରେ ମୋ ଆଡ଼କୁ ଆସିବାକୁ ଲାଗିଲେ। ତାପରେ ଶ୍ୱଶୁର ମୋତେ ବହୁତ ଶାନ୍ତିରେ ଆଉସିବା ଆରମ୍ଭ କଲେ ଏବଂ ମୁଁ ବହୁତ ଖୁସିର ସହିତ ଉପଭୋଗ କରୁଥିଲି। ତାପରେ ଶ୍ୱଶୁର ମୋତେ ପ୍ରାୟ ଅଧଘଣ୍ଟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମଜା କରିବା ପରେ ମୁଁ ପୁରା ଅସମ୍ଭାଳ ହୋଇଗଲି। ଏମିତି ଆମେ ଦୁହେଁ ଗୋଟିଏ ଘରେ ମଜା କରୁଥିବା ସମୟରେ ହଠାତ୍ ମୁଁ ମୋ ସ୍ୱାମୀଙ୍କ ସ୍ୱର ଶୁଣିଲି। ଏହା ଶୁଣି ମୁଁ ତୁରନ୍ତ ଶ୍ୱଶୁରଙ୍କୁ ଠେଲି ଦେଇ ବାହାରକୁ ଆସିଲି। ବାହାରେ ଦେଖିଲି ମୋ ସ୍ୱାମୀ କବାଟ ପାଖରେ ଠିଆ ହୋଇଛନ୍ତି। ତାଙ୍କ ମୁହଁ କ୍ରୋଧରେ ଲାଲ ହୋଇଯାଇଥିଲା। ତାପରେ ଯାହା ଘଟିଲା ଦେଖିବା ପାଇଁ କମେଣ୍ଟ କରନ୍ତୁ।